जोहार, नमस्कार। नागपुरी गोइट चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आपने मन कैसन ही हमके लागेल आपने मन कुशल मंगल होवे। तो चलो एक नया वीडियो में एक नया बात में हमरे फिर जुड़त ही। और अगर हमारे चैनल में आपने मन नया ही तो हमारे चैनल के सब्सक्राइब कर लो और अगर अच्छा लागे वीडियो तो शेयर और कमेंट भी कर सकीला। तो चलो हमरे बात करेला आज एक नया विषय में और विषय है नागपुरी कर प्रसिद्ध राग। नागपुरी में कई सारा राग है लेकिन नागपुरी के एक बहुत प्रसिद्ध राग है जेके जनी झुमेर या जनानी झुमेर के नाम से जानल जाएला। जनी झुमेर अर्थात जे जनानी अर्थात जे महिला मन महिला प्रधान नृत्य है जेकर झूमेक अर्थात नाचेक गावेक से लेकर ओकर नामकरण हुई है जनी झुमेर। जनी झुमेर कर खास विशेषता ई है कि जनी झुमेर जे है नागपुरी कर प्रसिद्ध राग होवे कर साथ साथ ये एक कोमल कांत भाव के भी प्रकट करेला। काले की महिला मन जनाना मन कोमलता के ज़्यादा प्रदर्शित करेना, ओकर सौंदर्य कर ज़्यादा विधान करेना। से ले जनी झुमेर कर एक अलग महत्व है, एक अलग महात्म है। झुमेर कहे कर मतलब कि जे झूमेक या नाचेक या लोरेक कह सकीला जेके जनाना मन झूमे न गावे न। झूमेर एक तरह से तीन प्रकार के देखे के लिए मिलेला नागपुरी समाज में। नागपुरी क्षेत्र में तीन प्रकार का झूमेर है, जनी झूमेर, मर्दानी झूमेर और बंगला झूमेर। अगर हम लिंग कर आधार पर देखल जाए तो जनी झूमेर और मर्दानी झूमेर। लेकिन नागपुरी क्षेत्र में चूँकि इकर भौगोलिक परिस्थिति, भाषायिक प्रभाव और जे हियाँ कर जे कल्चर रहे है, संस्कृत रही है, संस्कृति रही है, उकर आधार से तीन प्रकार कर झूमेर देखे के लिए मिलेला। झूमे कर ही अर्थ में झूमेर है। भारत कर अगर अलग अलग क्षेत्र में देखल जाए तो झूमे कर जे भाव है तो इकर गीत के गावे के बेरा जनाना मन चाहे पुरुष मन झूमे न नाचे न, यही झूमेर कर मूल बात है। तो चलो हमरे एकरे पे चर्चा करेला। जैसे उत्तर बिहार और उत्तर प्रदेश कर जे क्षेत्र मन है तने झूमेर खास करके होली कर अवसर पे चाहे कुछ मांगलिक अवसर पर यज्ञोपवीत हो गलक चाहे ब्याह कर जे अवसर है उसन बेरा नाचे न गावे न। जेकर में मैथिली, मगही, भोजपुरी, अवधी जैसन जे भाषा मन है सिकर मिकर प्रभाव देखे के लिए मिलेला, उत्सव कर अवसर पर देखे के लिए मिलेला। भोजपुरी प्रदेश में ज़्यादातर यज्ञोपवीत और ब्याह जैसन जे मांगलिक काम होवेला, जे मंगल उत्सव होवेला से बेरा प्रमुख रूप से ई झूमेर गावे के नाचे कर प्रसिद्धि रही है। इकर संग संग जे गढ़वाल क्षेत्र है वहाँ जनरली झुमेलो कहल जाएला, झुमेलो कहल जाएला झुमेर कर और उकर एक अलग रूप है। हमरे के नागपुरी प्रदेश में नागपुरी छोटा नागपुर कर क्षेत्र में जे झूमेर मिलेला, जे नागपुरी कर जे झूमेर है, जनी झूमेर है, मर्दानी झूमेर है चाहे बंगला झूमेर है, हुने कर झूमेर से बिल्कुल अलग है। जनी झूमेर जे है ओकर एक समय है, गावे कर एक अलग ओकर एक समय है, एक ओकर अलग विधान है। वही लेकर मर्दानी झूमेर और बंगला झूमेर जे है जेके सालों भर गावे ना। तो छोटा नागपुर क्षेत्र में जे झूमेर है जेके हमरे नागपुरी में झूमेर कहल जाएला, झूमर जे है उसके नागपुरी में झूमेर कहल जाएला। चूँकि नागपुरी में अपनिहिति कर वजह से अपनिहिति कर वजह से झूमेर कर रूप जे देखे के लिए मिलेला वो आए जाएला। अपनिहिति कर वजह से ई कर जब आगमन हो जाएला, जब कोई व्यंजन कर आखिर में ई कर आगमन हो जाएला तो अपनिहिति का रूप धारण करेला। और नागपुरी कर खास विशेषता है कि बहुत सारा नागपुरी में अपनिहिति शब्द मन कर प्रयोग होवेला जेके हमरे मन देख सकीले। जैसे ई कर आगम हो जाएला और ई कर जे आगम है ई जे आए जाएला, जैसे झूमेर है, झूमेर तो ई जे आए गलक झूमर से, झूमर से झूमेर, ई कर आगम जैसे दाल, दाल से दाइल, उसे जैसे काल से काइल, इस तरह कर जे ई कर जे आगम हो जाएला ई अपनिहिति कर वजह से होएला और इकर खास विशेषता है। तो नागपुरी में झूमर से झूमेर बन गया। तो जनी झूमेर कर, मर्दानी झूमेर और बंगला झूमेर, तीन प्रकार कर झूमेर कर रूप है और ये नागपुरी में बहुत सुंदर देखे के लिए मिलेला। झूमेर में जनी झूमेर में एक चीज और आपने मन के जान सकीला, आपने मन उके देख सकीला कि जे झूमेर कर जे रूप है, जे झूमेर कर जे स्वरूप है उकर में आप देखब कि जनी झूमेर कर जे गावेक में कोमलता कर जे भाव है से ज़्यादा विद्यमान रहेला। अब जे आप देखे है कि झूमेर जे है नागपुरी में कौन बरन कर मिलेला, कैसे मिलेला, का का है, उकर गावे कर शैली का है, कैसन उकर स्वरूप है। तो नागपुरी में प्रमुख रूप से जे झूमेर कर जे चर्चा कर रही हम, जेकर में जनानी झूमेर, उकर बाद मर्दानी झूमेर और बंगला झूमेर। तो ये प्रमुख तीन झूमेर है, जनानी झूमेर जे महिला प्रधान है, मर्दानी झूमेर जे पुरुष प्रधान है और बंगला झूमेर ये भी पुरुष प्रधान है। लेकिन बंगला भाषा कर प्रभाव से भी देखे के लिए मिलेला और हमरे कर जे राजा रजवाड़ा मन, जमींदार मन, चाहे पुरोहित जे गांव गंजार कर जे प्रमुख व्यक्ति होत रहे से मन कर घर के बखरी या देहड़ी कहल जात रहे और उ मन कर घर जे बनल रहे से के बंगला कहल जात रहे। तो उकर बंगला कर दलान में बैठ के झूमेर होवत रहे, नाच गान होत रहे, से ले भी बंगला झूमेर कर प्रभाव देखे के लिए मिलेला और बंगला झूमेर कर उ रूप देखे के लिए मिलेला। अब हम तनिकुन चर्चा कर ली जनी झूमेर बटे। तो जनी झूमेर कर जे रूप है, जनी झूमेर कर जे स्वरूप है, जेके जनानी झूमेर भी कह सकीला या जनी झूमेर, ई जनी झूमेर जे है ई महिला प्रधान है के, महिला प्रधान। अब जनी झूमेर जे है खास करके जनी झूमेर में जे गावे कर जे शैली है इकर एक दूसर रूप अंगनई भी कहल जाएला। अंगनई, जनी झूमेर के अंगनई या अंगनाई भी कहल जाएला, अंगनई या अंगनाई ऐसा भी ऐसा प्रचलित है, अंगनई या अंगनाई। अंगनई जे है अंगना से बन है, अंगना, अंगना शब्द से बन है और अंगना कर मतलब होवेला सुंदर स्त्री या सुंदर स्त्री कह सकीला या कोमल स्त्री जे बहुत सुंदर हो, बहुत जे सुंदर है से के जनरली अंगना शब्द कर पर्यायवाची रूप में देखल जाएला। तो अंगनई जे है, अंगनई मतलब अंगना। हमरे कर जे गांव देहात में बरसाइत कर सीजन में जब कोई पर्व त्योहार है, जितिया है, करम है, चाहे उस तरह कर कोई तीज है, तो वो पर्व में अंगनई गावे कर प्रथा है। और बरसात कर दिन में काम दिन भर करे ना और दिन भर काम करके घुरल बाद जब थकवासी लागे तो अंगना में नाचे न गावे ना, तो उबेरा भी अंगनई खेले कर प्रथा रही है। और ये अंगनई जे है जनी झूमेर कर ही एक अंग मानल जायला, एक जनरली अपने मन के समझे है। तो अंगना और अंगनई कर जो स्वरूप है और जनी झूमेर का जो रूप है वही एक विकसित होई के कई रूप में विभाजित हो गलक, अलग अलग रूप में उके गावल जायल क्षेत्र विशेष पे अलग अलग ढंग से उकर गावे कर प्रथा बन गलक। और इके गावे ने कैसे, सबसे इम्पोर्टेंट बात, तो सबसे पहले अगर दो दल है, मान लो एक दल हिने हो गलक, एक दल हिने हो गलक, अगर एक दल ये गीत उठाते तो दूसर दल इके झोंका थे, झोंका थे, झोंका झोंकी। जैसे एक गीत कर करी उठालक, मान लो कोई ए साजन साजन ए साजन कुछ गीत उठालक, उखे उ दोहराई और यही तरी से झोंका झोंकी चलेला और इकरे आधार से गीत गावे कर प्रथा है, इकरे आधार से गीत गावल जायला। जनरली झूमेर में इकर एक जनी झूमेर में या अंगनई में इकर रूप देखे के लिए मिलेला, जेकर में दो दल होवे ना और बीच में बजनिया मन बजाए नहीं कि एकल भी गावल जा सकेला और सामूहिक रूप से गावे कर तो प्रथा है ये। अब इकर जे क्षेत्र है, ये जे क्षेत्र है उके देखल जाए कि क्षेत्र कहाँ कहाँ इकर बोलल गावल जाएला, मुख्य रूप से इ कौन कौन क्षेत्र में प्रमुख रूप से गावे कर इकर प्रथा है। तो अगर इकर क्षेत्र देखल जाए तो झारखंड में अगर देखल जाए तो झारखंड में इकर क्षेत्र जे पश्चिमी छोटा नागपुर का क्षेत्र है, जेकर में लोहरदगा हो गलक, लोहरदगा हो गलक, गुमला हो गलक, सिमडेगा हो गलक, लातेहार कर कुछ भाग हो गलक, लातेहार कर भाग हो गलक, रांची हो गलक, ये सब क्षेत्र में इकर प्रमुख रूप से झारखंड में गावल जाएला। इकर संग संग जसपुर, छत्तीसगढ़ में जसपुर, सुरगुजा जैसन क्षेत्र जे है सेकर में इकर गावे कर जगह है जहाँ पे बहुत शानदार ढंग से के गावल जाएला। उड़ीसा में सुंदरगढ़ हो गलक, सुंदरगढ़, क्योंझर जैसन क्षेत्र मन में इके गावल जाएला। और प्रमुख रूप से इस जैसे संबलपुर हो गलक, संबलपुर, मयूरभंज, मयूरभंज जैसन क्षेत्र में ई राग कर गीत गावे कर प्रचलन है। इकर संग संग असम मन में भी, असम में भी इकर असामी जे अंगनई है, असामी धुन में और असम कर क्षेत्र में भी ई राग कर गीत के बहुताय में गावल जाएला। और जहाँ जहाँ हमरे कर आदमी मन जाए के बैस है हुआ तो ई राग कर गीत गावल जाएला। ई हो गलक क्षेत्र की कहाँ कहाँ अंगनई राग कर गीत गावे कर प्रथा है। अब थोड़ा सा देखी ल कि गायन विधि, कि गायन विधि का है, कैसे के गावे कर प्रचलन है, का विधि है, कैसे गावल जा सकेला। तो पहले भी हम कहली कि गायक गावे कर जे विधि है, गायन विधि जे है, इके एकल भी गावल जा सकेला, एकल और समूह में। एक्चुअली में इ नृत्य संगीत हके, इके ध्यान रखे है, नृत्य संगीत हके। नृत्य संगीत हके जेकर में गायन, वादन और नृत्य तीनों कर मिश्रण होएला और तीनों कर मिश्रण कर माध्यम से ही इकर जे शैली है से विकसित हुई है। गायन भी चलेला, वादन भी चलेला और नृत्य भी चलेला। इकर में सार्थकता ये है कि सामूहिक नृत्य जब होएला तो एक दल गीत उठाएला तो दूसर दल के झोंकेला और उके गावेला और गावे में कई सारा रूप देखे के लिए मिलेला तरह तरह से। फिर इकरे में अधरतिया, भिनसरिया, बिहुनिया, इस तरह कर अलग अलग राग कर समय के अनुसार, पहर के अनुसार भी उके गावे कर प्रचलन है। अब इकर गावे कर जे अवसर है कि कब कब इके गावल जाएला, गावे कर अवसर या समय कि के कब गावल जाएला। तो अंगनई राग कर जे गीत है वो खास करके घुरती रथ से लेके, घुरती रथ से लेके देवउठान तक गावल जाएला। कार्तिक एकादशी के जब देवठान कर पूजा होएला तब तक गावल जाएला, घुरती रथ से देवठान तक। इकर बाद गावे कर जे प्रथा है वो निषेध है। काली की प्रचलन है कि अगर इकर बाद अगर कोई गीत के राग कर गीत के गावे तो के खसरा फोका ये सब होएला, खसू होएला, से ई राग कर गीत के नहीं गावे न। और जनरली देवठान तक गावल जाएला, कार्तिक एकादशी तक, घुरती रथ तक, जब भगवान जगन्नाथ अज्ञातवास में जाए ना, फिर जब फिर जगाए जब तक उनकर आवेला तब से फिर ये गीत कर और ख़त्म हो जाएला। तो कहे कर मतलब कि जे घुरती रथ से लेके देवठान तक जे बीच का समय है, रोपा डोभा चाहे तीज है, जितिया है, करम है, ये सब बेरा जो भी परब मनावेला उकर में जनाना मन ई राग कर गीत के गावन। कहीं कहीं आजकल मर्दाना मन भी संग देवन गावे में और गावन। ई राग कर जे विशिष्टता है इकर में बहुत सारा है, जेकर में पहिल संझा, अधरतिया, भिनसरिया, बिहुनिया, पहिल संझा चाहे प्रभाती टाइप कर गीत है कह सकीला। इकर अलावे भी बहुत सारा राग है जेकर में रसकिर्रा है, लहसुआ है, लुझरी है, इस तरह कर नाम से भी जानल जाला। डेढ़ धारा के भी इकर अंग मानल जाला। तो कहीं ना कहीं इकर राग कर जो विशिष्टता है अलग अलग विधान से अलग अलग पहर के अनुसार गावे कर प्रथा है, गावल जाएला। कुछ शब्द लड़ी मन देखी ल जे जनी झूमेर कर राग में आवेला और कुछ शब्द लड़ी मन जे है जे गीत कर आगे में आवेला, गीत कर पहिल में आवेला, जेके शब्द लड़ी कहल जा सकेला। और उस शब्द लड़ी जे है बहुत इम्पोर्टेंट होवेला गीत कर जे जनी झूमेर या अंगनई कर में आवेला, जेके परंपरागत राग में देखी ल, जैसे हो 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 रे, हाय रे हाय, ओदे ओदे रे, ए हो, ए गेंदा, ए गेंदा, इस तरह का जो शब्द लड़ी है, गे दुती, गे दुती, गे साजैन, ए साजैन, ई सब जैसन शब्द लड़ी मन आवेला जे गीत कर आवेला। ए गोई, ए गोई, नवा नायर, इस तरह से शब्द लड़ी मन आवेला जे शब्द विधान मन आवेला गीत कर बोल कर साथ और उस संबोधात्मक जे शब्द होवेला, जेके संबोधात्मक शब्द हमरे कह सकीला, ई गीत कर रोचकता के बढ़ाए देवेला और बहुत जबरदस्त बढ़ाए देवेला। कुछ विशिष्ट राग, कुछ विशिष्ट गीत के देख सकीला, कुछ बहुत सारा रूप भी कर में देखे के लिए मिलेला। अगर अंगनई कर चाहे जनी झूमेर कर हमरे भेद कर भी चर्चा करब तो बहुत सारा भेद होवेला, जेकर में चढ़न तरी है, जब अकरा चढ़त है, अंगना चढ़त है, पहिल सांझा है, ओहे लखे अधरतिया है, भिनसरिया है, बिहुनिया है, चाहे उधौआ है, ठढ़िया है, चाहे लुझरी है, लहसुआ है। तो बहुत सारा ऐसा राग है, डहरुआ है, पुरवाहा है, पचमाहा है, उतराहा है, दतराहा है, दखिनाहा है, गठिया है, सोनपुरिया है, नगपुरिया है। तो इस तरह से असमिया है, इस तरह से इकर भेद है और इके अलग अलग क्षेत्र में अलग अलग ढंग से गावे कर भी प्रचलन रही है। तो चलू अब हमरे कुछ गीत कर जो उदाहरण है से के देखी ल और कुछ गीत हमरे देखे कर कोशिश करीला, जाने कर कोशिश करीला कि कुछ ऐसा गीत मन है जे जनरली हमरे के देखे के चाहिए। और जैसे एक गीत है पहिल संझा कर है, पहिल संझा राज कर पहिल पहर है और पहिल सांझ कर पहर कर गीत है, जेकर में आपने मन देखा थी कि पहिल संझा राग कर गीत है। और पहिल संझा अंग्रेज कर पहिल संझा कर जे राग है इके हमरे देख सकीला और ये रात कर पहिल पहर में गावे कर इकर प्रथा है और पहिल पहर में गावे ना। जैसे कुछ शब्द लड़ी मन हम कहली कि हैरे हैरे देखा लो मन झांझारी, तो ये हैरे हैरे जो शब्द है यह है के एक संबोधात्मक शब्द है जे प्रमुख रूप से गीत मन में देखे के लिए मिले ले। जैसे एक राग अगर हम देवत ही ई हाय रे देख लो मोय झांझरी, ई झांझरी भीतरे हंस गीद के, हाय रे हंस गीद के देख लो मोय झांझरी। कोन हंस बाहरे, कोन हंस बाहरे, कोन हंस भीतरे देखलो मोय झांझरी, ई झांझरी भीतरे हंस गीद के, हाय रे हंस गीद के देखलो मोय झांझरी। तो इस तरह से ई जे शब्द लड़ी है, जे गीत कर लड़ी है, ओकर आधार से भी हमरे अपने देख सकीला कि कैसे इकर स्वरूप जे है चलत है। तो यह लखे फिर अधरतिया है। अधरतिया कहे कर मतलब जे आधा रात कर पहर में गावे कर जे प्रचलन में है अधरतिया है। अधरतिया मतलब आधा रात कर पहर में गावे कर, चूँकि कभी भी डांस नृत्य जब होवेला शुरू में आरंभ में कम होलक, फिर धीरे धीरे जब रोसाए ना तो ज़्यादा स्पीड होएल, तेज होएल, तब अधरतिया राग है और इकर में बहुत उत्तेजक होएला। और ई दोहरी राग भी के कहल जाएला, दोहरी राग भी के कहल जाएला जे उत्तेजक होएला और इकर में नृत्य कर शैली जो है बहुत यौवन रूप में होएला, काल कि सब जोश में रहे ना, उमंग में रहे ना, तो बहुत जबरदस्त नाचे ना। तो इकर में गीत है जैसे हायरे हायरे झिंगुरी काटल मांदर गुया, तो हे लखे जे रूप है ई हाय रे झिंगुरी काटल मांदर गुया, केरे लाना लाए सिरे सेंदूर, हाय रे सिरे सेंदूर नयन भरी, हाय रे नयन भरी काजर गुया, के तो रहला ना लाए, के तो रहला ना लाए हर हवारे डरवा जी गोरी काटल, हाय रे झिंगुरी काटल मांदर गुया, केरे लाना लाए सिरे सेंदूर नयन भरी, हाय रे नयन भरी काजर गुया। तो इस तरह से बहुत सारा गीत जे है वो चलेला और उकर जे रूप है से देखे के लिए मिलेला। ओहे लखे बहुत सारा ऐसा राग है, ऐसा गीत है जेके आपने मन देख सकीला, जान सकीला और अलग अलग गावे कर ऊपर प्रचलन है, अलग अलग बेरा में गावल जाएला। भिनसरिया बेरा जैसे हमरे कर गांव घर में माए बहिन मन पतुर बाढ़े के ले जाए ना, चाहे मुर्गा बोलेला और जाइक जाए ना, उकर भी देखे के लिए मिलेला। जैसे ही मुर्गा जे बाहक देहल, मुर्गा जे बाहक देल होवत बिहान के ना, हाय रे कहे रे जाबय, कहे जाबय सब इंसान के ना, हाय रे कहे रे जाबय, कहे जाबय सब इंसान के। चरैया जे चेरे बेरे, चरैया जे चेरे बेरे कहत बिहान के ना, हाय रे कहे रे जाबय, कहे जाबय सब इंसान के। तो ई भिनसरिया का रूप, फिर प्रभाती का रूप जे खास करके भजन वगैरह में चलेला, लेकिन हमरे कर यहाँ तीज करम और जे जितिया परब मन होवेला सेकर में प्रभाती या बिहुनिया जे गावे ना, वो विदाई जैसन, जैसे करम विदाई करत हैं तो गावे ना, जैसे बेगे चलू बेगे चलू चांद रया हो मोरे आंगे, चंदा होई गेलो बिहान बेगे चलू, चंदा होई गेलो बिहान बेगे चलू। ई कैसे के बेगे चलब चांद रया हो मोरे आंगे, हमर पैरी कर भार मोरे आंगे, हमर बिछिया कर भार मोरे आंगे। तो इस तरह से जनी झुमेर कर जे अंगनई कर रूप है सेकर में विविध रूप से गावल जाएला, अलग अलग रूप से गावल जाएला। गावे कर प्रथा है, गावे कर प्रचलन है और गावे कर अलग अलग शैली देखे के लिए मिलेला। तो कुल मिलाए के जे नागपुरी में देखल जाए तो अगर हमरे चर्चा करब तो नागपुरी में बहुत सारे ऐसा राग है जेकर रूप देखे के लिए मिलेला, जेकर स्वरूप देखे के लिए मिलेला। तो नागपुरी में बहुत प्रसिद्ध राग मन है, उकर पे भी चर्चा हमरे के करब, उकर पे भी हमरे बात करब और अब हम रेगुलर प्रयास करब कि कुछ ना कुछ नया चीज़ अपने मन के जानकारी से संबंधित उपलब्ध कराए कर। और ये जानकारी अपने मन के कैसन लागलक कमेंट करके जरूर बताओ। हो सकेल तनी मनी अगर 19-20 होई तो अपने मन सुझाव भी हमके दे सकीला। बाकी जे भी है रिसर्च कर माध्यम से जे जानकारी उपलब्ध हो रहे उकर आधार से ही इनके लाने कर प्रयास कर ही। तो अगर हमारे चैनल में आपने मन नया ही तो नागपुरी गोइड चैनल के सब्सक्राइब कर लो और बहुत अच्छा अच्छा वीडियोज भी अब हम कोशिश करब अपने मन जगन लाने कर, यहाँ कर जे कल्चर है, यहाँ का संस्कृति है, यहाँ कर भाषा साहित्य है, नागपुरी कर जे स्वरूप है से कर विषय पे। तो चलो आज लागिन इतने, तब तक लागिन जोहार, नमस्कार, जय हिंद।